अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूलल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफा वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया मुहम्मदिल मुस्तफा व अला आलिही व अस्हाबिही नुजूमिल हुदा व औलियाए उम्मतिही व उलमाए मिल्लतिही बररति तुक़ा अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व अम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सदाए दुरूदों की आती रहेगी, जिसे सुन के दिल शाद होता रहेगा। खुदा आले सुन्नत को आबाद रखे, मुहम्मद का मीलाद होता रहेगा। रहेगा यूं ही उनका चर्चा रहेगा, रहेगा यूं ही उनका चर्चा रहेगा। बड़े खाक हो जाए जल जाने वाले, अर्श ता अरबी अचियो फर्श वारन ईद कई। अज करार आयो दिलन खे बेकरारन ईद कई। बिरादरानी इस्लाम व मुअज़्ज़िज़ सामीईन, नात ख़्वानन बेहतरीन अंदाज में अवा असांखे नातियूं ॿुधायूं। मूं आजिज़ अवा प्यारी जमात जे साम्हूं चंद घड़ियूं बयान करण जी कोशिश कंदुसि। मूंखां बाद में मुंहिंजो मिठड़ो मोहसिन मुशफ़िक़ मेहरबान हज़रत अल्लामा मौलाना आशिक़ अली साहब जन, उन्हनि जो भी नूरानी खिताब थींदो। मोहब्बत ऐं प्यार सां वेझो इंशाअल्लाह लुत्फ़ ऐं सुरूर अवां खे ज़रूर मिलंदो। महबूबन करीमन जा ग़ुलामो, चंद ॻाल्हियूं अवां जे साम्हूं रखणियूं आहिनि।
पेरी गाल त आले सुन्नत व जमात वारा झंडा हणंदा आहिनि, झंडियूं हणंदा आहिनि। माण्हू चवंदा आहिनि त इन जो सबूत किथे आहे जो अवां महबूबन करीमन जे आमद ते झंडा ऐं झंडियूं था हणो। ॿी ॻाल्हि त मदीने वारे सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जे टाइम केड़न शयन जो इज़हार थियो। बस ब गालियूं पेश करे इंशाअल्लाह दुआए खैर कंदुस। मोहब्बत सां मदीने वारे साईं ते सलात जो गारियो, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। दुरूद शरीफ अवां के शायद न पियो अचे जो अवां जी जुबान बिल्कुल बंद आ। या तो दुरूद शरीफ अवां के पढ़ण न ईंदो आ या ॾिनल आहियो कंहिंखां। सरकार जा गुलामो, दुरूद शरीफ सिर्फ तव्हां असां न, रब्बे कायनात अञा हे जहान न हुयो त मोहम्मद जे मथां सलात पियो पढ़े। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं रब्बे कायनात जा मानड़ो, जॾहिं कायनात ख़त्म थी वेंदी पोइ बि मुंहिंजो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मक़ाम शान उहो आहे जो रब मुस्तफ़ा ते पियो सलात पढ़ंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तो ख़बर न आहे त अवां सलात छो नथा पढ़ो। ऐं इहा ख़बर अथव त सलात पढ़ण जो हुकुम अलाह कंहिंखे ॾिनो आहे। ख़ालिक़े कायनात जा बानड़ो, सलात पढ़ो त मां अव्हांखे ॿुधायां त सलात पढ़ण जो हुकुम अलाह कंहिंखे ॾिनो आहे। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। दोस्तों, सलात पढ़ण जो जंहिंखे अल्लाह हुकुम करे बाने जो कम छा आहे? हुकुम मञण या न मञण? ॻाल्हायो। जे सरदार तव्हांखे कंहिं शइ जो हुकुम करे त सरदार जे हुकुम ते तव्हां लपे के चवंदव या न चवंदव? जेको अमीर वज़ीर अव्हांखे कंहिं शइ जो हुकुम करे तव्हां उन जे चवण खे वठंदव या न वठंदव? पर हे त उन ख़ालिक़े कायनात जो हुकुम आहे जंहिं रब तो असांखे सुहिणी सूरत बख़्शी आहे। सुभान अल्लाह। पोइ उन रब जो हुकुम मञिजे या न मञिजे। ऐं अल्लाह हुकुम कंहिंखे कयो आहे? अचो त क़ुरान खे भेरो ॾियूं। सुभान अल्लाह। रब्बे कायनात कुरान करीम के अंदर ऐलान फरमायो, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। कुरान ॿुधे दिल ठरई। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अवां न चवंदो त मुंहिंजो सुहिणो दोस्त मेहरबान मौलाना हाफिज़ अली हसन सोहणो ज़ोर सां सुभान अल्लाह चवंदो। सुभान अल्लाह। जे तव्हां न चवंदो त अमीर जमायत आले सुन्नत ज़िले शिकारपुर जो मोहतरम अब्दुल हफीज़ साहब भी कुरान ॿुधी करे सुभान अल्लाह चवंदो। सुभान अल्लाह। सो सरकार जा गुलाम अल्लाह कुरान में फरमायो, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी। बेशक अल्लाह ऐं उन जा फरिश्ता मदीने वारे सरकार ते यानी नबी सोहणे ते सलात था मोकिलिन। सुभान अल्लाह। या अय्युहल्लज़ीना आमनू, अल्लाह तो फरमाए ऐ ईमान वारो
सल्लू सलात पढ़ो वसल्लिमू तस्लीमा, ऐं सलाम भी पढ़ो जीअं सलाम पढ़ण जो हक़ आहे। अलाह कंहिंखे हुकुम कयो आहे? चओ मोमिननि खे। कंहिंखे हुकुम कयो अथसि? बेईमाननि खे हुकुम ई न आहे। अलाह खे ख़बर आहे त बेईमान पढ़ंदा ई कोन, तॾहिं अलाह मोमिननि खे हुकुम कयो आहे। ऐं नबी जी महफ़िल में ईंदो केरु आहे? बेईमान या मोमिन? सम्झो जेको ईमान वारो आहे मोमिन हथ मथे खणे सुभाणे। हाणे अलाह हुकुम बि मोमिननि खे कयो आहे। महफ़िल में ईंदा बि मोमिन, बेईमाननि खे ख़ुदा सलात पढ़ण जो हुकुम ॾिनो ई न आहे, छो त रब खे ख़बर आहे बेईमान पढ़ंदा ई कोन। इन वास्ते अलाह बेईमाननि खे हुकुम ई कोन ॾिनो आहे। रब हुकुम ॾिनो आहे मोमिननि खे। रब हुकुम ॾिनो आहे पोइ जेको मोमिन आहे सो पढ़ंदो, जेको मोमिन आहे सो पोइ जेको चवे न साईं मां मोमिन न आहियां, पोइ भले बेईमान हुजे, बेईमान खे ख़ुदा चयो ई कोन्हे न पढ़े। त सरकार जा गुलामो, अल्लाह रब्बुल आलमीन जे इन आयत ते थोरो गौर कयो, छो त तव्हां त अल्हम्दुलिल्लाह ॿुधो पिया, पर स्पीकर जे ज़रिए ॿिया माण्हू बि ॿुधनि था, इल्म वारा बि ॿुधनि था। इल्मी गुफ़्तगू कजे। सही हाफ़िज़ अली सां सुणा अॻियो अचो क़ुर जा हाफ़िज़ आहिनि अॻियो वियो, छो त इल्मी गुफ़्तगू अवाम त ज़रूर सम्झंदी, मां आसान तरीक़े सां इल्मी गुफ़्तगू करे वेंदुसि, पर जेके पढ़िया लिखिया हूंदा, बावल हक़ जहिड़ा, बावलदीन ही बि वकील आहे, वो अहिड़ा माण्हू इन ॻाल्हि खे सम्झनि। जीअं असांजो अमीर आहे जमायत अहले सुन्नत जो अब्दुल हफीज़ साहब, ही बि इन ॻाल्हि खे सम्झंदो, अवां बि सम्झी वेंदो इंशाअल्लाह। सम्झण जी कोशिशि कयो। खालिक़ कायनात कुरान करीम जे अंदर ऐलान फरमायो, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी। सुभान अल्लाह। अल्लाह छा फरमायो? अलन नबी। अल्लाह छा फरमायो? अलन नबी। रब्बे कायनात इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलर रसूल छो न फरमायो? इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला मुहम्मदिन छो न फरमायो? इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला अहमदिन छो न फरमायो? अल्लाह कुरान में इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला अब्दिही छो न फरमायो? अल्लाह कुरान में फरमायो इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला नबी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हाणे रसूल छो न फरमायई? हाफ़िज़ साहब, रसूल छो न फरमायई? मुहम्मदिन छो न फरमायई? अहमदिन छो न फरमायई? अब्दे ही अल्लाह छो न फरमायो? इते खुदा अलन नबी छो फरमायो? सुभान अल्लाह। सरकार जा गुलामो, जे अल्लाह इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलर रसूल चवे आ, त दुनिया वारा चवनि आ त नबी साईं खे रिसालत मिली आ 40 साल खां बाद में, पर असां चवंदा आहियूं रिसालत जो मुहम्मद ऐलान 40 साल खां पोइ कयो आ। त पोइ माण्हू ईअं चवंदा त जॾहिं खां वठी रसूल रिसालत जो ऐलान कयो आ, त पोइ रब ऐं मलाइक मुहम्मद करीम ते सलात पढ़ण शुरू कई आ। वो अल्लाह अल्लाह रसूल कोन चयो। हाणे अल्लाह इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला मुहम्मदिन बि कोन चयो, छो त जेकॾहिं अला मुहम्मदिन फरमाए हा त दुनिया वारा चवनि हा जॾहिं मदीने वारा साईं पैदा थिया उन खां पोइ नबी साईं जो नालो मुहम्मद रखियो वियो, पोइ अल्लाह ऐं उनजा मलाइक सलात मोकिलिन पिया। अल्लाह अला मुहम्मद भी कौन फरमाए? इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अला अहमदिन भी अल्लाह कौन फरमायो?
छो तो जेकरे अहमदिन फरमाया त माण्हू चवंदा जॾहिं ईसा पैगंबर पंहिंजे कौम में ऐलान फरमायो व इज़ क़ाल ईसा इब्न मरियम या बनी इसराईल इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम मुसद्दिक़ुन लिमा मअकुम मुसद्दिक़न लिमा बैन यदैय मिनत तौरात व मुबश्शिरन बिरसूलिन याती मिन बाद इस्मुहु अहमद। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। वो माण्हू चवंदा त ईसा पैगंबर जॾहिं बिशारत ॾिनी त मां बाद में अहमद ईंदो उन खां पोइ रब मोहम्मद ते सलात पढ़ण शुरू कई आहे। अल्लाह अब ही भी कोन फरमायो छो त रब कायनात क़ुरान में फरमायो सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही लैला। रब फरमायो तो मेराज वारी रात मां पंहिंजे ख़ास बाने के सैर करायम जे अब ही फरमाया तो दुनिया वारा चवंदा अल्लाह मेराज खां पोइ महबूबन ते सलात पढ़ण शुरू कई। अल्लाह जा बानड़ो इहे रब कोन फरमायो न अल रसूल चई न अला मुहम्मदिन फरमाई न अला अहमदिन फरमाई न अला अब्दही फरमाई। अल्लाह अल नबी छो फरमायो इन में राज ही अल नबी फरमाए करे रब कायनात फरमायो ओ दुनिया वारो मुझे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन वक्त भी नबी हो जॾहिं कायनात जी खास न हुई आसमान न हो जमीन न हुई चंड न हुआ तारा न हुआ सिज न हो हुरा न हुयो गिलमान न हुयो जन्नत न हुई दोज़ख न हुयो ओ दुनिया वारो जॾहिं का शइ न हुई उन वक्त भी मुंहिंजो मोहम्मद नबी हुयो। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत, सरकार जी आमद, सरदार जी आमद, जश्न ईद मिलादुन नबी। अल्लाह फरमायो मां अल नबी करे तव्हांखे ॿुधायां थो त मुंहिंजो महबूब जद का शइ न हुई उन वक्त भी मां रब पंहिंजे नबी ते सलात पियो मोकिलियो। सुभान अल्लाह। सरकार जा गुलामो तुंहिंजो मुंहिंजो महबूब उन वक्त भी नबी आहे जो सरकार फरमाईंदा कुल तो नबी व आदम बैनल माए व तीन मां उन वक्त भी नबी हुयुसि जो वक्त आदम अलैहिस्सलाम मिट्टी ऐं पाणी में ॻोहिजे पियो अञा आदम जो खमीर कोन ठहियो आहे तुंहिंजो मुंहिंजो मोहम्मद अॻे नबी आहे। ओ दोस्तो आदम ठहियो आहे आदम अलैहिस्सलाम खां बाद में बशर ठहिया आहिनि आदम अलैहिस्सलाम खां बाद में आदम अलैहिस्सलाम खां अॻे छा हुयो रब कायनात फरमायो कुंतु कंज़म मख्फियन फअहबब्तु अन उरफा। अल्लाह फरमाए तो ओ दुनिया वारो मां रब के लिखल खजानो हुयुसि पोइ पसंद कयम अन उरफ अहिड़ी शइ ठाहियां जंहिंसां मां रब पाण खे सुञाणिया जीअं मां रब जी सुञाण थिए त रब कायनात फरमाए तो फखलक़तु नूर मुहम्मद। सुभान अल्लाह, नारे तकबीर, नारे रिसालत, सरकार जी आमद, सरदार जी आमद। रब फरमाए तो जॾहिं मां पसंद कयो त कायनात न हुई फखलक़तु नूर मुहम्मद। सुभान मां अल्लाह पंहिंजे हबीब करीम जे नूर खे पैदा कयो। मालूम जो त बशर पोइ आहे चो बशर चंड सभु चो पोइ आहे सितारा सिज मलाइक गिलमान हूरा जमीन समंदर दरिया वन पत्थर हैवान सब पोइ आहिनि इंसान पोइ आहिनि तुंहिंजे मुंहिंजे मोहम्मद जो नूर अॻे आहे तुंहिंजे मुंहिंजे मोहम्मद जो नूर अल्लाह फरमाए थो बेशक मां ऐं मुंहिंजा मलाइक नबी ते सलात था मोकिलिनि। यार सलात अहिड़ो वज़ीफ़ो आहे जो हिकु दफ़े मदीने जा सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे साहबा सां वेठा वो साहबा किराम जे अॻियों मानी पई
महबूबन करीमन फरमायो गुलामो मानी छो नथा खाओ जैसे बोड़ कोन्हे ये भला मानी सा का ॿी शइ अथव जेका खाओ ये सोना का शइ कान्हे का बस मानी रखी वेठा हूं बोड़ कोन्हे ॿी का अहिड़ी शइ न आहे जंहिंसां मानी खाऊं हे मानी रुखी आहे मानी रुखी आहे सरकार ॿुधी करे जॾहिं अञा ख़ामोशी इख्तियार कई त माखी जो मखो हिकिड़ो उॾामंदो आयो माखी जो मखो उॾामंदो आयो अची करे सरकार खे अर्ज़ु कई आका पंहिंजे साहबी खे मोकिलियो मुंहिंजो हिकिड़ो छतो आहे माखी जो मूं वटि माखी आहे ऐं मुंहिंजा आका पंहिंजे गुलाम खे मोकिलियो त उहा माखी खणी अचे आका उहा गुलामनि खे ॾियो त रुखी मानी न खाइनि मां माखी जे मखे अर्ज़ु कयो आहे त सोना असां मूं जेका ठहियल माखी आहे उन सां तो मोहम्मद जा गुलाम मानी खाइनि हयातुल हैवान किताब जो नालो आहे उन जे अंदर ही वाक़ियो बुज़ुर्ग लिखियो त माखी वॾी शइ आहे जाते न माखी जो छतो हूंदो आहे अली हसन सुणा जाते माखी जो छतो हूंदो आहे तव्हां उते वेंदव न तव्हांखे ज़मीन ते माखी जा मखा मुअल नज़र ईंदा वो अहिड़े तरीक़े सां मुअल हूंदा जो उन्हनि जो सिर धड़ खां धार हूंदो धड़ हेॾे पयल हूंदो सिर हेॾे पयल हूंदो जाते भी माखी जो मखो जाते भी माखी जो छतो ॾिसो तव्हां आज़मायो इम्तिहान वठो जाते तव्हां माखी ॾिसो न उते वञो त उन माखी जे छते जे हेठो तव्हांखे कई मखा मुअल नज़र ईंदा वो उहे ईअं मरदा न आहिनि उन्हनि जो धड़ हिकिड़े पासे सिर ॿिए पासे ईअं छो आहे सरकार जा गुलामो रब जे महबूब फरमायो त अल्लाह हिकिड़े जाते माखी जो छतो हूंदो आहे न उते हिकिड़े माखी खे माखी जे मखे खे उन्हनि माखियुनि जो सरदार बणाईंदो आहे उन्हनि माखियुनि जो सरदार बणाईंदो आहे पोइ उहो माखी जो मखो उन जे मथे ते ताज हूंदो आहे सम्झो सुभाणे सरदारी जो ताज हूंदो अथसि पोइ उहो छते जे भरिसां बीहंदो आहे माखी जा मखा मुख़्तलिफ़ गुलनि जा रस चूसे करे जॾहिं माखी जे छते जे क़रीब ईंदा आहिनि त उहो मखो जंहिंजे मथे ते ताज हूंदो आहे हर माखी जे मखे जे वात ते पंहिंजो नक रखी करे सुकंदो आहे पोइ जे माखी जे मखे ते पंहिंजो नक रखी करे सुकंदो आहे उन माखी जे मखे जे मुंहं में जे मोहम्मद जो दुरूद हूंदो आहे त उन माखी जे मखे जे वात मां मुश्क अंबर खां वधीक खुशबू ईंदी आहे पोइ उन्हीअ खे उहो सरदार छॾे ॾींदो आहे वञी माखी जे छते ते वेहंदो आहे पर जंहिंजे वात में सुराण न मिलंदी अथसि न पोइ उहो सरदार छा कंदो आहे उन माखी जे मथे खां वठी मरोड़े करे उनजो सिर हिकिड़े पासे छॾींदो आहे त धड़ ॿिए पासे छॾे छॾींदो अथसि मालूम थियो त जेके मोहम्मद मुस्तफ़ा जे मथां दुरूद पढ़नि था अल्लाह उन्हनि जे मुंहं में सुरहान रखी आहे अल्लाह उन्हनि जे मुंहं में सुरहान रखी आहे त दोस्तो छो न सुरहान हुजे जो मोहम्मद सुरहान वारो मिलियो आहे ऐं माखी जा मखा महबूब जे मथां दुरूद पढ़ंदा आहिनि हिकु दफ़े माखी जे मथे खां सरकार पुछा कई भला ॾियो त ख़बर तव्हां मिठास काॾो पैदा कंदा त माखी जे मथे अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां मुख़्तलिफ़ गुलनि जा रस चूसे करे रस चूसींदियूं आहियूं तॾहिं मिठास बणिबो आहे त मदीने वारे साईं फरमायो माखी जा मखो गुलाब जे गुल जी रस चूसींदियूं आहियो चमेली जे गुल जी रस चूसींदी आहियो मुख़्तलिफ़ गुलनि जी रस चूसींदियूं आहियो हर गुल जी नमकीनी जेका आहे अलॻि आहे कंहिं गुल जी रस कौड़ी आहे कंहिंजी फिकी आहे कंहिंजी नमकीनी आहे ओ माखी जो मखो तव्हां मिठास काॾों पैदा कंदा हो त माखी जे मखे अर्ज़ु कयो सोना जॾहिं गुलाब जे गुलनि जी रस चूसे करे असां पंहिंजे छते ॾे मोटंदियूं आहियूं त मुंहिंजा सोना चुखाने पर अहमद दुरूद में शबद शीरियो तलखीरा रबूद दिल पर मोहम्मद ने रस
सजूदे करे मोटंदियूं आहियूं तो मिठड़े मोहम्मद जे मथां सलात पढ़ंदियूं ईंदियूं आहियूं। सलात पढ़ण जे करे असांजी कौड़ाइण खे अल्लाह में ठाज में तब्दील करे छॾींदो आहे। दोस्तों दुरूद पढ़ंदा कयो, सलात पढ़ंदा कयो। सलात सां तो असांजा गुनाह जेके आहिनि मिटजी वेंदा आहिनि। ऐं सलात जो हुक्म कंहिंखे अलाह ॾिनो? एॾी तकरीर ॿुधी तो कुझु सम्झो बि त सही न। अलाह कंहिंखे हुक्म ॾिनो आहे? मोमिन चवे, मोमिन ॻाल्हाए, कंहिंखे हुक्म ॾिनो आहे? पोइ मोमिन पढ़ंदा, चओ मोमिन पढ़ंदा। पोइ जे मोमिन आयो हथ मथे खणी करे मुंहिंजे साईं ते सलात पढ़ो, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। बेईमान हथ न खणे, बेईमान खे ख़ुदा हुक्म बि कोन ॾिनो, मां बि न चवंदोमांसि। मोमिन खे रब बि हुक्म ॾिनो, मां बि हथ खणाईंदोमांसि। चओ अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। घर घर में गली गली में बच्चन के यो दुरूद सिखाओ। इहो ई दुरूद असांजे ईमान जी निशानी है। जो इहो दुरूद असांजे ईमान जी नंढनि बच्चन खे इहो दुरूद सेखारियो, इहो दुरूद सेखारियो। तो सरकार जा गुलाम मूं अर्ज़ पे कयो त झंडा हणनि, झंडियूं हणनि, इहो काथो साबित आहे? अचो तव्हांखे ॿुधायां, जॾहिं मदीने वारा शहंशाह दुनिया के अंदर अची रहिया आहिनि, सैयदा तैयबा ताहिरा सैयदा आमिना रज़ी अल्लाह ताला अन्हा फरमाए थी, मां घर में अकेली आया, मुझे महबूब जी आमद वाली रात आई। सैयदा आमिना थी फरमाए, अल्लाह अकबर कबीरा। दलाइलुन नबूवत किताब जो नालो आहे। दलाइलुन नबूवत के अंदर ही हदीस मौजूद आहे। अम्मा आमिना साण फरमाए थी, मुझे महबूब जी आमद वाली रात आ, मां घर में अकेली आ। खबर तॾहिं पई जो आसमानी सितारा मुझे घर जे तरफ झुकण लगा आहिनि। एतिरा त झुकी आया, वमुतलाति दुनिया नूरा। मां इहे पई सम्झां त पूरी दुनिया नूर सां रोशन थी वई आहे। अम्मा साण फरमाए थी, रात जो अकेली आ। खबर तॾहिं पई जो अल्लाह जे दरबार जिब्रील अमीन हाज़िर थियो आहे। समझो सुभान रब फरमायो, ओ जिब्रील जी मुंहिंजा मौला, ओ जिब्रील जे टे झंडा खण, सलासत आलामिन। ओ जिब्रील टे झंडा खण, मुंहिंजा मौला काॾे खणा? ओ जिब्रील अॼु मुंहिंजो महबूब दुनिया ते अची रहियो आहे, टे झंडा खण, मुंहिंजा मौला अकेलो वञा? न न, अॻियो तुंहिंजे हथ में झंडा हुजनि, पोयों मलाइकनि जी जमात हुजई, मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम जे घर नहीं वञ। दलाइल नबूवत वारे लिखियो आहे त मदीने वारे सरकार जी आमद थियण वारी आहे। जिब्रील अमीन जे हथ में टे झंडा आहिनि, मलाइका जी जंज वरतियूं थो अचे, जीअं सुन्नी हवा जे आॾो उलमा हूंदा आहिनि, पोयों अवाम हूंदी आहे, हथनि में झंडा खणी करे हलंदा आहिनि। हाणे छो झंडा खयां थो त हर सुन्नी चवंदो असांजे मोहम्मद जो मीलाद आहे, असांजे मुस्तफा जो मीलाद आहे। सरकार जा गुलामो जिब्रील अमीन आयो, हिकिड़ो झंडो अल्लाह तो फरमाए त काबतुल्लाह जे छत ते हण, ॿियो झंडो बैतुल मुक़द्दस जे छत ते हण। अल्लाह अकबर कबीरा। उहो बैतुल मुक़द्दस जेको सारी ज़िंदगी यहूदियुनि जे कब्ज़े में रहियो आहे, अल्लाह फ़लस्तीन जी ग़ैबी मदद फरमाए। समझो आमीन। फ़लस्तीन झंडो खयो त इहो बैतुल मुक़द्दस खे आज़ाद कराइणो आहे। अल्लाह उन्हनि जी ग़ैबी मदद फरमाए। असां ॿुधोसीं त बैतुल मुक़द्दस में पहिरीं आज़ान ॾिनी वई। सुभान अल्लाह। पोइ इन्हीअ जे लाइ फ़लस्तीननि खे पंहिंजा बच्चा क़ुर्बान करणा पिया। उन्हनि जा बच्चा बि बैतुल मुक़द्दस ते क़ुर्बान आहिनि, असां जूं जानियूं बि बैतुल मुक़द्दस ते क़ुर्बान आहिनि, असांजी धन दरावत बि बैतुल मुक़द्दस ते क़ुर्बान आहे। कई फ़लस्तीनी मुसलमान शहीद थी चुका आहिनि, पर उन्हनि पैर पोइते न हटायो आहे। ओ सुन्नियो, कदम वधायो, फ़लस्तीननि जे हक़ में पंहिंजो आवाज़ उथारियो।
उन्हनि जा बाह बेनी थियो रैलियूं कढी करे दुनिया के एहतिजाज रिकॉर्ड करायो त पाकिस्तान जो बच्चो बच्चो फलस्तीन सां गॾु आहे बेशक गॾु आहे बेशक थींदो गॾु थींदो त पोइ रैलियूं कढो पोइ मां त अवां खां अॼु इजाज़त वठंदुमि सुभाणे मुंहिंजी तयारी आहे कराची ॿिए ॾींहुं मुंहिंजी तयारी आहे मदीनतुल मुनव्वरा सम्झो सुभाणे महबूब जे मदीने ॾे वञा पियो उते वञी करे अवां जे लाइ दुआऊं घुरंदुमि फलस्तीननि जे लाइ हक़ में दुआऊं घुरंदुमि अल्लाह फलस्तीननि जी ग़ैबी मदद फरमाए ऐं जेके मज़लूम शहर में शहीद थिया आहिनि अल्लाह उन्हनि शोधा जो बि दर्जा बुलंद फरमाए सुनियो वञी नथा सघो मज़लूम में त कम अज़ कम हिते त का रैली त कढो को एहतिजाजी मुज़ाहिरो त रिकॉर्ड करायो ये रोड ते नथा निकिरो त मदरसनि जे अॼो जमात खे गॾु करे एहतिजाज रिकॉर्ड करायो त पाकिस्तान जे हर शहर जो सुन्नी मज़लूम जे उन्हनि मज़लूमनि सां गॾु आहे जंहिंजा अब्बा अम्मा मोहम्मद जे नाले ते जान ॾेई विया आहिनि सरकार जा गुलाम पोइ बैतुल मुक़द्दस जे मथां हिकिड़ो झंडो ॿियो झंडो काबतुल्लाह ते हाणे ॿियो झंडो काबतुल्लाह जे मथां आणी रहियो आहे टियों झंडो अम्मा आमिना जे घर जे मथां आणी रहियो आहे ओ मुंहिंजा अज़ीज़ अल्लाह जे हुक्म सां जिब्रील झंडा खणी आयो जेकॾहिं झंडा नाजाइज़ आहिनि झंडा हणण जाइज़ न आहिनि झंडा खणण नाजाइज़ आहिनि त पहिरियों रब्बे काइनात खे अर्ज़ु कयो त मुंहिंजा मौला हिननि खे झंडा छो खणाया अथई इन्हनि खे झंडा खणाए करे आले सुन्नत व जमात खे रस्तो ॾेखारियो अथई मुंहिंजा मौला हाणे सुन्नी जो बचो बचो झंडा खणी करे मुहम्मद जो मीलाद करे रहियो सुभान अल्लाह घर घर ते झंडा सजायो असांजो झंडो साओ चओ असांजो झंडो जंहिंते सब्ज़ गुंबद ठहियल आहे मदीने वारे मीर जो रोज़ो ठहियल आहे ओ मुंहिंजा अज़ीज़ सब्ज़ झंडो घर ते हूंदई न त घर में ख़ुशहाली ख़ुशहाली हूंदई ॿियो न त सुबुह जो उथी करे निकिरे घर मां त सब्ज़ गुंबद ते नज़र पवई त दिलि ठरंदई या न ठरंदई त महबूबनि करीमनि जा गुलाम ये झंडा जाइज़ आहिनि ऐं मां खे ॿुधाया अॻे त पाकिस्तान वारा झंडा हणंदा हाणे सऊदी अरब वारनि बैतुल्लाह शरीफ जे अंदरि बैतुल्लाह शरीफ में भी झंडा ऐं झंडियूं हणी करे ख़ुशी जो इज़हार करे रहिया हुआ उन्हनि खां कंहिं पुछा कई बाबा तव्हां हे झंडा छो था हणो काबे में हे झंडियूं छो था हणो काबे में त हुननि चयो तव्हांखे ख़बर न आहे असांजे मुहम्मद रसूलुल्लाह जी आमद हाणे त मदीने पाक में भी झंडा लॻी रहिया आहिनि झंडियूं लॻी रहियूं सरकार जा गुलाम हे त हाणे जी ॻाल्हि आहे पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मके पाक मां हिजरत करे मदीने शरीफ ॾे पिया वञनि काॾे पिया वञनि मदीने शरीफ ॾे पिया वञनि अब काॾे पिया वञनि मदीने शरीफ महबूब जॾहिं पंहिंजे गुलामनि सां गॾु मदीने पिया वञनि हिजरत करे त अबू जहल पंहिंजो लश्कर तैयार कयो आहे अबू जहल हज़रत बुरीदा असलमी रज़ियल्लाहु तआला अन्हु खे चयो आहे ओ बुरीदा हाणे वारो कर 70 जमात 70 माण्हू वठी करे नी मोहम्मद करीम जो पीछो कर वञ महबूबन करीमन जे ज़ात बाबरकात खे ख़त्म करे आ या अबू जहल खे ख़बर न आहे त फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे अबू जहल लश्कर तैयार कयो 70 माण्हू तैयार थिया घणा बा 70 माण्हू तैयार थिया कन लिखो तो 70,000 माण्हू तैयार थिया पर न 70 माण्हू तैयार थिया
70 काफर तैयार थिया हजरत बुरीदा असलमी रज़ी अल्लाह तआला अन्हु जे क़ियादत में 70 माण्हू महबूब करीम जे पोयों लगा जॾहिं मदीने वारे सरकार जो लश्कर महबूब करीम जे गुलामनि जो ही लश्कर मदीने शरीफ जे भरिसां पहुचण वारो त हजरत बुरीदा रज़ी अल्लाह तआला अन्हु अची करे महबूब करीम जे ज़ात बाबरकात के पहुतो हुआ मदीने वारे साईं फरमायो बुरीदा तुंहिंजो नालो छा आहे ते मुंहिंजो नालो बुरीदा आहे जे पीर जो नालो छा अथई जे असलम नालो आहे कहिड़े कबीले जो आहे जे सामी कबीले जो आहे त मदीने वारे साईं फरमायो ओ बुरीदा कीअं आयो आहे हाणे इरादा चेंज थी विया आहिनि छो त मोहम्मद जो जमाल ॾिसंदो हुयो आहे मोहम्मद मुस्तफ़ा जी सुहिणी सूरत ॾिसंदो हुयो आहे हाणे इरादो बदलबो वियो आहे मदीने वारे साईं फरमायो ओ बुरीदा कीअं आयो आहे चई साईं बस ईअं आयो आहे चई भला अबू जहल मोकिलियो अथई या न मोकिलियो अथई अरे हिन इरादे सां आयो आहे या न आयो आहे हा मुंहिंजा आका वाकई इन इरादे सां आयो आहे मुंहिंजा दा जॾहिं बुरीदा रज़ी अल्लाह तआला अन्हु इहा ॻाल्हि ॿुधी आहे त मोहम्मद दिलनि जा राज़ ॼाणींदा आहिनि मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुश्मननि जे अहवालनि खे ॼाणींदा आहिनि त बुरीदा अर्ज़ करे सोढ़ा हाणे ज़िंदगी तो मोहम्मद सां गुज़ारणी आहे हाणे मूंखे कलमो पढ़ाए मुंहिंजा 70 साथी अथई इन्हनि खे बि कलमो पढ़ाए तो सोढ़ा तो मोहम्मद जे ग़ुलामी में ज़िंदगी गुज़ारियो सरकार कबूल फरमायो बुरीदा खे कलमो पढ़ाइनि था हाणे हज़रत बुरीदा ऐं उनजा 70 माण्हू उहे बि महबूब सां गॾु थिया अॻे बि महबूब सां गॾु साहबा हा 70 माण्हू हे गॾु थिया हज़रत बुरीदा रज़ो करे साईं एॾो वॾो लश्कर आहे एॾो वॾो काफ़िलो आहे पर इन्हनि में झंडो न आहे इजाज़त ॾियो त मां हिकिड़ो झंडो ठाहियां त मदीने वारे साईं फरमायो मदीने जी बाज़ार परे आहे मके जी बाज़ार परे आहे ओ बुरीदा झंडो काॾो आणींदे त हज़रत बुरीदा अर्ज़ कयो साईं इजाज़त ॾियण तो मोहम्मद जो कमु आहे झंडो आणण मां बुरीदा जो कमु आहे त मदीने वारे साईं फरमायो बुरीदा इजाज़त अथई त बुरीदा पटको पंहिंजो लाथो आहे पटको लाहे करे लकुड़ में पटको विझी करे पंहिंजे पग खे मोहम्मदी लश्कर जे लाइ झंडो थो बणाए पटके खे झंडो बणाए करे उन काफ़िले जी अॻुवाणी करे दुनिया वारनि खे ॿुधाए थो त बग़ैर झंडे जे हे काफ़िलो सुहे नथो जे मोहम्मद मुस्तफ़ा जो काफ़िलो मदीने ॾे रवानो आहे मां बुरीदा जो पटको उन मुस्तफ़ा जे ग़ुलामी में झंडो बणाए करे खणी हलां थो दुनिया वारनि खे ॿुधायां थो त असांजूं इज़तूं बि मोहम्मद ते क़ुर्बान आहिनि अरे पटको इज़त आहे हज़रत बुरीदा रज़ो करे सोढ़ा मुंहिंजो पटको हुजे तो मोहम्मद ते क़ुर्बान आहे मुंहिंजी इज़त हुजे तो मोहम्मद ते क़ुर्बान आहे मुंहिंजा बच्चा हुजनि तो मोहम्मद ते क़ुर्बान आहे हे लश्कर झंडो बुरीदा जे हथ में आहे इहो लश्कर मदीने शरीफ ॾे रवां तवां आहे नाराए तकबीर नाराए रिसालत नाराए तहकीक नाराए हैदरी नाराए पीर मुर्शिद हुसैन रहबर हुसैन सरकार जा गुलाम तो झंडा खणण झंडियूं हणण इहो जाइज़ आहे झंडा ऐं झंडियूं हणण हाणे तो उहे तव्हांजे फतवा ई न हणंदा जे फतवा हणनि न उन्हनि खे चइबो आहे पहिरियों मदीने वारनि खे झलियो न झंडा ऐं झंडियूं छो था हणो कापे ते हणो था मदीने शरीफ जे सभ जे गुंबद ते लहरायो था मस्जिद नबवी में झंडा ऐं झंडियूं था हणो छो था हणो पहिरियों उन्हनि खे रोकियो पोइ हले सुन्नत वल जमात खे रोकजो महबूबन करीमन जा गुलामो जेका आयत पढ़ी थम रब्बे कायनात फरमायो व अम्मा बिनिअमति रब्बिका फहदिस रब फरमाया तो मुझे नेमत जो खूब जिक्र कयो सुभान अल्लाह फहदिस जिक्र घर में न थींदो आहे जिक्र दुकान में न थींदो आहे जिक्र बंद कमरे में न थींदो आहे फहदिस जो मतलब छा आहे फहदिस जी माना छा आहे फहदिस जो मकसद छा आहे रब फरमाए थो ओ दुनिया वारो मुझे नेमत जो फहदिस यानी खूब चर्चो कयो मुझा मौला चर्चो कीअं थींदो आहे जिक्र कीअं थींदो
ज़मीन ते मुझे मोहम्मद जा तराना गायो मां रब अर्शल ते तव्हां जा तराना गाई दुस। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तो दोस्तों फहदिस अल्लाह फरमाए तो मुझे नेमत जो खूब चर्चो कयो। हाणे नेमत केड़ी है? इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह फरमायो समझो सुभान भावलदीन माके चए को सही ओ बुखारी वारो शेर बुधाइजो। हाणे माके काथो इशारो मिले काथो जगह मिले ते बुखारी वारो शेर बुधाया न ओ या हदीस बुखारी शरीफ जी मुझे सामने आई। केड़ी बुखारी? आशिक तो चले बे इश्क़े मोहम्मद जो पढ़ते हैं बुखारी, बे इश्क़े मोहम्मद जो पढ़ते हैं बुखारी, आता है बुखार उनको बुखारी नहीं आती। सुभान अल्लाह। उनके बुखारी दुआ पर बुखारी नहीं दी। सुभान अल्लाह। इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह इन्हीं आया मुकद्दसा दे मातात लिखे तो रब तो फरमाए मुझे नेमत जो खूब जिक्र कयो, मुझे नेमत जो खूब चर्चो कयो। इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह फरमाइन था रब जो हज़ार करोड़ अरबे खरबे नेमतूं आहिन केड़ी नेमत जे लाए खुदा फरमायो। इमाम बुखारी फरमाइन था मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निअमतुल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब जी आला नेमता, रब जी आला नेमता। रब फरमायो ओ दुनिया वारा मुझे मोहम्मद जा खूब चर्चा कयो। तरे तसा सुनी हर मकाम ते महबूब जे जिक्र जा चर्चा कंदा। सुभान अल्लाह। मां शेर पढ़े हम न पेरो पेरो रहेगा यूं ही उनका चर्चा रहेगा, रहेगा यूं ही उनका चर्चा रहेगा, पढ़े खाक हो जाए चल जाने वाले। जेके सड़न वारा है न वो मिट्टी में मिली वजन सुन्नी मुस्तफा जा चर्चा कंदा रहंदा। सुभान अल्लाह। जैसी ताई जान में जान है न मिठे मोहम्मद जो नाम बेशक। सुनियो जो से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पतंग परवाना आयो न यो पा करे छड़ियो तो जैसी ताई मुझा मौला सा जे जान में जान है न जैसे ते मुस्तफा जो शान प्या गाईंदास। सुभान अल्लाह। जैसी ताई जान। वो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अब तवा जे जान में जान आए सुभान अल्लाह। जे जे जान में जान हथ मथे करो। सुभान अल्लाह। हिकड़े जान जी माना है जिस्म, बेजान जी माना है साह। सुभान अल्लाह। जैसे जान में जाना यानी जैसे जिस्म में साहा उहे दुआ अल्लाह का गुरु केड़ी बुधाया वो जेके साह वारा हो मासा गॾु चवराई जो, सुभान। जेके मुर्दा आयो चुप करे वेहिजो। जैसी ताई जान में जान जैसी ताई जिस्म में साह त मोहम्मद जो शान प्या गाईंदास। सुभान अल्लाह। जॾहिं साह निकिरी वियो मुर्दा थी वियासीं त पोइ त हाणे अलाह ॼाणे सुभान। त पोइ तव्हां त जीअर आयो न। सुभान अल्लाह। जेके जीअर आयो हथ मथे खणो। सुभान अल्लाह। हे सभु जीअर आहिनि मौत केरु न आहे न चङो बड़ा जेको मुअला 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 उहो हथ मथे खणे ऐं वो केरु न आहे सभु जीअर वो जेकॾहिं जीअरा हो न वो अलाह खां दुआ घुरो अलबेला फ़कीर क़ाइमुद्दीन फ़कीर वो अलाह खां दुआ घुरो केड़ी जैसी ताई जान होती जान में न खोली दे तो किरायो न दी दो मैं सुबह जैसी ताई जान होती जान में जैसी ताई जान होती जान में जैसी ताई जान होती जान में शेर पर्दा से नबी जे शान में शेर पर्दा से नबी जे शान में जो जैसी ताई जान होती जान में
जान में जान आने बाबू जा करना जगाई जेका नेमत अता कई थी मुझा मौला मरदे तुम तक सुभानन ते मुस्तफा जो जिक्र मुझा मौला असा जो ईमान की तो यो त मरो भी मोहम्मद सा गद जियो भी मोहम्मद सा गद उतो भी मोहम्मद सा गद सुभान हां जियो भी मुस्तफा जे लाए मरो भी मुस्तफा जे लाए कयामत जे दी उतो भी मुस्तफा जे लाए छोटा सा आया भी मुस्तफा जे लाए मरहबा सुभान असा आया भी मुस्तफा जे लाए इंशाअल्लाह के बे मौके ते अवा के वाइज बुधायो असा मुस्तफा जे लाए की आया असा की आया हाने जय बुजुर्ग हस्ती हजरत अल्लामा मौलाना आशिक अली साहब जन जो बयान थियणो आहे हाणे उन्हनि जो इंतज़ार आहे उहे अचनि मां ज़ियारत कयां ठाकुरड़ो पायां मोकिलायां वरी मूंखे ॿिया कम बि करणा आहिनि छो सुभाणे मुंहिंजी रवानगी आहे कराची जे लाइ ॿिए ॾींहुं इंशाअल्लाह मदीने तैयबा ॾे रवानगी आहे सुभाणे दुआ कजो अल्लाह यो सफ़र मुंहिंजे लाइ सुठो करे अल्लाह इन सफ़र में ख़ैर ऐं बरकत अता फरमाए मां उते वञी करे तव्हां सारे जमात जे लाइ मदीने पाक में दुआऊं करंदुमि इंशाअल्लाह ठीकु आहे बाबा तव्हांजी दिलि ख़ुशि थी आहे मां त पोड़ो माण्हू जवान वाइज़ कनि बाबा मैदान मल्हाइनि जवान मां त पोड़ो माण्हू मेरी टल्लो करे तव्हांजी दिलि ख़ुशि कई आहे ए मुझो अली हसन सुन वाला खुश रखे सलाह होदा है तो जवान आयो ये तो जड़ा मानू हुंदा न माके बाजू थियम तो वाके मा जवान थी दिस यार गाल बुधो मां मदीने शरीफ वना सब जो अल्लाह तवा के खैर सा पहुंचाए वो मदीने पाक जी की बोली तवा के बुधाए वना वो मां न बुधाइंदो मां मोहम्मद अशरफ के चवंदो या मदीने शरीफ जी बोली बुधाए त मन असा जो दिलियों मुस्तफा जे मोहब्बत जो मदीनो पहुंचो वो महबूब जे मदीने जी बोली बुधाइंदो वो चुप करे नवे जो सुभान अल्लाह चोजो जरूर चढ़ी सुभान अल्लाह भी न अरे पहलो भी टपो काई उते कायम दीन भी उते हेडे आगे अचन ए फकीर अशरफ सा मिलन भी सही सुभान अल्लाह जो दाद भी दियन या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मौला मदीनो दिखार कोई भले मार लहन अजागा अखन न जा मौला मदीनो दिखार कोई भले मार लहन अजागा अखन न जा रोज़ो पाक रसूल जो रोज़ो सुहाने रसूल जो परवर मुखे दिखार कोई भले मार लहन अजागा अखन जा परवर मुखे दिखार कोई भले मार लहन अजागा अखन जा मौला मदीनो दिखार कोई भले मार लहन अजागा अखन जा अब तव्हां भी मदीनो ॾिसणु चाहियो था तो जेके चाहिनि था मदीनो ॾिसो उहो पढ़े न मौला मदीनो कोई भले मार लहन अजागा अखन जा मौला मदीनो दिखार कोई भले मार लहन अजागा अखन जा पानी अरब शरीफ जो पानी अरब शरीफ जो परवर मुखे प्यार कोई भले मार लहन अजागा अखन जा मौला मदीनो दिखार कोई भले मार लहन अजागा अखन जा